Friends, welcome to my new vlog. तो भाई, आज मैं जाऊँ बाजार में शॉपिंग करण खातर। शॉपिंग करण खातर कोनी जाऊँ भाई, मैं गैलरी पर मतलब शॉपिंग करके आई थी, कपड़ा सही कोनी आया, तो भाई मैं एक्सचेंज करवाने जाऊँ हूँ। और देखो भाई, छोरे ने आज लाइब्रेरी की छुट्टी मार ली है, चलाओ फोन। और भैया ही रसोई में जा खाणो बनाओगी। अरे भाई, सोण को नाटक करे, मैंने देख ली। खोल रहा, खोल ले। अरे मन सुत्ते भी तू जगाओ होता हूँ। ना भैया, बुढ़ाया तो मार गई, तो मैं लिखूं ना, आज तो देखा माई के लिए, तो काम नहीं किया, नाटक करा है, नाटक करा है। सुत्ते जगाई क्यों? हाँ भाई, एक नंबर पर ला के दिखा दे, शक्ल दिखाओ ऊपर ने, देखो, लग रही है सुत्ते तो। मैं तो एक्टिंग में एक नंबर है। भाई, छोरे की एक्टिंग देखी था मैंने, लागा शकल तक भाई यो सुत्यो थो। अरे भाई, यो म्हारे गेली घुला है, तो मतलब घुला के तो बकवास करे थो जी। मैं इसका थोड़ी सी रैपट मारने की सोचू थी, तो भाई इसने आंख बंद कर ली, सोण को नाटक कर लिया। भाई सुत्ते माणस के मारा जाए, इसलिए मैं इसने जगाऊं थी। तो मन सुत्ते जगाओ, मैं कई बार तो सुत्ते हूँ। इतना एक्टिंग बाज छोरो है, बुझो ना। इसकी शक्ल देखो भाई, कितनी मासूम सी लागे है, पर ये इतना मासूम है कोनी जितनी इसकी शक्ल है। बहुत नालायक लड़का भाई, कसुत्तो। कोन डकरी के सुधी छिपकली कणा माछर खा, वाह बन रही भाई इस छोरे में। वाह की वाह। दिखे सुधो सुधो, पर सै कोन सुधो, कसुत्तो है भाई। मेरे गेली सारे दिन बकवास करी जा है और फिर न्यू बाबू, मेरी भाभी, मेरी भाभी न्यू करे, मेरी भाभी न्यू करे। फिर भी मैं बुरो कोन मानू भाई, छोटो है कोई ना, चलो मान ली, इतनी सी तो भाई बर्दाश्त करे इसका। और भाई तम सोचोगा भाई मैं गई तो बाजार में थी, घर ही क्यूकर आ गई? तो भाई बाजार भाई मैं लुहारू आई थी, तो लुहारू तो भी म्हारे घर को रास्तो 15 मिनट को पड़ा जी। मेरी मम्मी बोली, "आजा घर ही भी फेट जा म्हारे ते," तो भाई मैं घर ही आ गई। और देखो भाई म्हारे चिक्कू दिखाऊं तम भाई, म्हारे चिक्कू, चिक्कू, चिक्कू। आ देखो भाई, इसकी मम्मी ने छोरी का बचरका मार दिया। दादी ने मारे ही के? इसकी दादी तो पीटनी पड़ेगी। चिक्कू है, के खासे? केलो, केलो खासे। अरे यार भाई, इसकी दादी। देखो दोनों दादी पोती। या भाई, म्हारे घर में सब में सुंदर मेरी भाभी, म्हारे घर में सब में सुथरी है भैया, समझा है या खुद ने? सै कोनी। भाई, सब में सुथरी म्हारे घर में मैं, दूसरे नंबर पे, इसका नंबर पर ही भैया पहले पे बनी रहे, फिर के करा, भाभी रहेगी, मन राखण खातर करनो पड़े है। हाँ, तू ही है सुथरी। और ये देखो भाई, ये रोनित भी आ गयो है, या भाई म्हारी अवनी। और इसने बातें कोन करा अपनी, इस तापी बातें कोन करा। या देखो भाई, म्हारे चिक्कू बर्गर खा रू, देखो क्यूकर मुंह करे है। ता। ये भाई फोन लेने खातर कराया, न्यू का पाछे खाऊंगा, फोन दे, तो भाई मैं इसने फोन देऊं हूँ। या देखो म्हारे डाइट, म्हारी मोटी भाई न्यू कहा करे, तम इन बेरो एक मैं डाइटिंग पर चालू हूँ। और न्यू कहेगी, "बाण मैं पतली कोनी, डाइटिंग पर चालू हूँ।" ना भाई देखो, या न्यू देखो भाई, तम ये न्यू कहेगी कि भाई मैं डाइटिंग पर चालू, पर मैं पतली कोनी हो रही। और या इसकी डाइटिंग है। अर यो भाई बिना काम में नाचा है, बेरो कोनी क्यों बावलो हो गयो के? ओहो, दीवार खराब करके नाचा भाई यो तो। अरे यार देखो म्हारी चिक्कू आप तो खड़ी होगी भाई। चिक्कू, चिक्कू, बेटी इधर देख, के करे भाई चिक्कू? बांदरी के करे भाई? और देखो भैया होगी खड़ी, हो जा। और भैया छोरी माचिस ने कोन छोड़ा भाई, कित्ते पा जाओ ते उसका पाड़ तिवाड़ा कर दे। या भाई म्हारे चिक्कू सारा का बटका भरे ना भरो जिधर रोवा है। और देखो भाई रोनित का मारा है, देखो कितनी छोटी सी फिर भी चिपटा है। और यो थप्पड़ दिखाओ उसने। अरे भाई यो पीट भी दिया करे इसने, जिद्दे या इसका बटका चुटका भरा है। यो भाई अपना अपने बेर ने के समझा है। यो छोरो भाई मन्ने न्यू कहा है, "चल पूजा, तन मैं वर्कआउट करके दिखाऊं, जिम करके दिखाऊं।" देखो भाई, यो जिम आ रहा है, पुशअप करे है भाई, यो पुशअप। और भाई, या भी आगे न्यू कहा है, "बुआ, मैं भी करके दिखाऊं तन, देख।" देखो भाई, ओ हो हो, चाला कर दिया भाई इसने। और भाई, किसी ने म्हारे रोनित जैसी बॉडी शॉडी बनानी है तो इसका ना जी, तम सिखा देगो वर्कआउट कितनो करनो है और क्यूकर करनो है और किस टाइम पर करनो, न्यू भी बता देगो भाई। यो भाई दोफारा करया करे वर्कआउट, जिद इसकी देही इसी बढ़िया है, इतनी तगड़ी है। और ओली चप्पल पहरे भाई यो। और वा जाली भाई देखो गैलां ने। रोनी तो भाई चिक्कू ने खिला, चिक्कू ने कहा ना खिलाओ मन्ने, मैं कोनी खेलूं तेरे गेली। ये भाई बर्ते पे घुल पड़या दोनों जणा। भाई चिक्कू की निगाह बर्ते पे और रोनी तो इसने खिलावे, या खेलण के चक्कर में कोनी। ये देखो भाई, यो ठा लियो, वो घाल गई भाई मुंह में। देखो भाई, रोनी ने इतनी जोर तै किलकी मारी भाई, बर्त लेंदी चिक्कू ने छोड़ दियो भाई। और ये भी भाई फेर जा है रोनित के गेली, और रोनित भाजा है भाई। देखो किन्ने बाजू न्यू देखा है, वो तो गए भाई, ये चिक्कू खेला है। मैं चिक्कू तो गुडालियां चलने लगी भाई, देखो के जोर की बाजा है। और वा देखो भाई, म्हारी कविता ने बाल्टी फोड़ दी, क्या हाल कर दियो बाल्टी को। अरे कबाड़ी की बाट देखा, कद कबाड़ी आवे या बाल्टी देखो। अरे यो भी खेलण लग गए भाई, वा भी खेलण लगी। देखो भाई, बाकी जाली। देखो भाई, इतना जणा बैठे हैं कन्ने, और फिर भी आपकी दादी कन बैठी है, किसी कन कोन जा भाई। और यो भी भाई देखो, हेलो गाइस, हेलो गाइस कर दो, बकवास करे है। और या देखो भाई, या इसका बटको भर लियो भाई, ध्यान दे बटको भर है, या इसका यो छोरो फिर भी कोन डटा, इसका कन्ना आले है। और इबान चुप करे है, देख, ओहो, न्यू कहा, हाँ। देखो भाई, तमाशा। ये भाई चिक्कू खेला आपका फूफा गेली, और भैया रोण लग गई, इसका फूफा को होगी भाई मुश्किल। रोनित बैठे हुए हैं, देखो क्यूकर करे, यो हंसे भाई आपका जीजे पर, देखो क्यूकर खिला बालकां, मेरे बालक भी कोन खेली। चल गया है अवनी कने, और रोनित भी बीच में वीडियो कोन बनाने दे। और भाई चिक्कू तो खेली कोनी आपका फूफा गेली, रोनित आपका जीजू गेली खेले है। अरे तो भाई चिक्कू भी आवे है। देखो, न्यू कहा मैं खेलूंगी, मेरो फूफो है। रोनित ने कहा मेरो जीजू, मैं खेलूंगा। देखो भाई दोनों की, इब दोनों ही आ गए, इब ते कुण सो कोनी आवे तो। ये देखो भाई, रोनित चिक्कू ने खिलावा है। और ये मेरे को भाई किस बात पे इतना जोर का हंस्या ही दोनों जीजो सालो। म्हारे चिक्कू कानी देख भी बेटा, पर इसका समझ में कोनी आवे। अरे भाई चिक्कू अवनी कन जा है, न्यू कह अवनी मन्ने ले ले, मैं कोन खेलूं रोनित कनी। अरे अवनी कह भाई, चिक्कू गई भाई अवनी कनी। और भाई रोनित खेला आपका जीजो गेली। और भाई मैं चिक्कू तो जावां भाई अंदर बैठक में तै। और भाई रोनित खेला आपका जीजू गेली और मन्ने बोला पूजा ना जा, ना जा, पर भाई मैं जाऊँ हूँ, क्योंकि भाई मामी घर ही जावांगा वापिस। कई बार होगी भाई मामी ना आई, बाद में लेट हो जावां, हम थोड़ी बार खातर आया था घर का खातर, घर का के साथ फेटन खातर। वैसे आया तो भाई मामा हमारे काम खातर था, फिर सोचा भाई मम्मी तो चलता चलता फेट लिया। मम्मी बोली कई दिन हो गए, आ जा भाई, मैं जाऊँ भीतर। और भाई आधा घंटा में हम जावांगा, तो भाई मन्ने तो जोर की गर्मी लागत थी, तो भाई एक बार मैं कपड़ा चेंज कर लिया ही और फिर जांदी ही फिर चेंज कर लूंगी। देखो भी मेरी चिक्कू बेटी कड़े बड़गी, घड़िए के नीचे। के करे ना बेटा, यो कोन खाया करी, यो कोन खाया करी लाडू, यो कोन खाया करी रे। या भाई म्हारी छोरी एकली एकली खेली जा, किसे ने भी दुखी कोन करे भाई। इसी सुद्धी छोरी, इसी स्याणी। और भाई की कटिंग देख के मैं इसकी दादी तई और इसकी मम्मी तई घणा ही रोला करा। मैं कुछ छोरी की कटिंग को नाश कर दियो, नाई कन कोन करवा के लाया के। जिनल भाई नाई कन करी हवा ही कोनी, के करा, गर्मी में रहे थी जब भाई मामी ने तो घर ही काटना पड़ा पकड़ की। तो मैं ठीक सौ डर बाला का किसी कटिंग होया करी भाई। और मैं चिक्कू देखो भाई के मस्ती तो खेल दिया, इसने किसी तै कोई मतलब कोनी भाई। और इनकी सासू बुआ की होगी भाई मिक्सी खराब, और इनने भाई बोर्ड भी फूक दियो और दिन सी बेरो के करी थी ये। और इब ये मिक्सी ठीक करने की कोशिश करी ही, चाली कोनी इनकी मिक्सी, क्योंकि एक बार तो घूमी री कोन चाले। बेरो नहीं इनकी कितनी बार में ठीक होगी इतना भाई। फिर भाई हम जूस पीवांगा, मामी ने कह दी भाई जूस पिए बिना जाओ कोन, किम्मे खराब करो चाहे मिक्सी खराब करो चाहे किम्मे खराब करो, जूस पी के जावांगा। चाहे दुकान में तो लेके प्या दे मामला तो। मिक्सी कोन चाली भाई, मेरी माँ ने और दिन शीशे मरवाई थी, तो मेरी माँ समारानी ने गाल काढ़े है, इन्हें माची कुड़ू करे है भाई, इसकी माँ इसने खिलावे है। रोनी तो भाई आड़े बकवास करदो हांडे है, और मिक्सी भाई शांत पड़ी है। अरे भाई, म्हारो छोरो इतना बॉडी बिल्डर है भाई, पजामी लिकड़ लिकड़ भाजे भाई इसकी। और ये भाई मिक्सी चलाने की कोशिश करे है बकवास के साथ साथ, और फोन चाल रही, इसको करंट लाग जाए रोनी ते, इन्हें नट ले। और वो भाई मिक्सी छेड़े जिद्या मुंह पाड़ा है, न्यू कहा वो क्यों छेड़ा है। ये भाई कुछ बताने की कोशिश करे है, फिर बता मने। आड़े लाल लाल बटन सै भाई, यो न्यू बताओ, इसके नीचे भी बटन है। और देखो भाई, इसने मुंह की क्या हालत कर रखी, के खाए तेरे मुंह की सी भुंडी हालत हो रही, माटी खा के के? चल तेरा मुंह धो के लाऊं भाई। और भाई, म्हारी मिक्सी खराब हो गई थी, तो भाई मैंने यो तरीको काढ़ो जूस बनाने का, इससे जूस तो बन गयो भाई। और भाई मिक्सी बरगा तो कोन बने, पर बन गयो भाई। अरे या देखो भाई, म्हारा चिक्कू के फंड करे है। ट्रे ले आओ जूस देने। ट्रे ले आओ जूस देने खातर, न्यू कहा मेरे को जूस टेक के देऊंगी। अब मैंने कोई बेटी मैं बनाने लग रही, रहने दे, अपने क्यों दुखी हो रही। ममता नु भतीजी हो रही है भाई दुखी बिना ही काम में। आगी मेरे कन, देखो भाई क्यूकर देखा है बांदरी। चिक्कू है, तन बोलना कोनी आओ के? देखो भैया कित आवा है, कित आओगी? और भाई मैंने ताते दिखाई थी भाई ब्लॉग में, इसे ब्लॉग में कि भाई म्हारी मिक्सी खराब होगी। तो भाई देखो मैंने यो हाथ ते जूस बनाने की मशीन थी, उस ते जूस बनायो है। देखो भाई कितना बढ़िया जूस बनायो है। और देखो भाई मैं कितनी टैलेंटेड हूँ, मैंने बिना मिक्सी के कितना बढ़िया जूस बना दियो। यो भी मेरे पापा है और ये मैं जान लगे ना जिद आयो है, देख लियो। मन 3 घंटा हो गया आई नहीं, ये दर्शन दिखाए हैं भाई। मेरी बुआ है, चिक्कू ने झुलावा है, चिक्कू सो गई भाई। और तो हमने सोचा कि मेरी बुआ इतनी बड़ी, या भाई मेरे दादे की बाण है। मैं और मेरी बुआ, मेरी बुआ की शक्ल मिला है भाई, देख लो चाहे दोनों बुआ भतीजी लागा। रोनित भी चिक्कू ने झुलावा, देखो कितनो शाणो छोरो भाई। और भाई मैं पहुंच गई हूँ घरी, और देखो भाई म्हारे घर का अगली साइड वा मशीन लाग रही, इसलिए भाई देखो मन डोलिया पर के जाना पड़ा है। आगे खड़ी पाई, क्योंकि भाई यो कुत्तो लागे था मेरे, मारो की इसका मैं पिछाणवा कोनी आया। आज जद यो मेरे लाग गयो तो मैं बुलाना पड़ा फोन करके, रहा हो गल्ला नहीं, मैं आ रही हूँ, मने यो कुत्तो भीतर कोन बड़न दे। भाई म्हारे घर का आगे मशीन लाग रही है, इसलिए आणो पड़े मने आड़ा का कूद के, नहीं तो भाई मैं आगे का आऊँ। और यो मारो की लागत भाई मेरे, और इस तरह डर दिन मन भाई नहीं सब लानी पड़ी, कदे बटको भर ले, बटको भर लेगा तो भाई कमिंग दे रो है, डॉक्टर सुई तो लगावेगो भाई, सुई तो लागे भाई मन डर। और राजी हो रही न्यू कह, जाके माँ ने बताऊंगी तेरा रोकी लाग गयो। और इस मशीन के कारण भी मन गैल ना करनो पड़े, उड़ा कभी मामी ने जगा कर रखी है। या भाई या देखो भाई, मेरी माँ निशा ने काम का लगा रखी, मैं हूँ जी, मेरी माँ ने काम कोन करन दिया करूँ। और या छोरी मेरी माँ कन काम करवा, देखो। ये देखो भाई, आज मैं 2-3 घंटा खातर गई थी, देखो मेरी माँ की हालत पसीने में। और मेरे देवर ओली टी शर्ट पहरे बैठे हो भाई, देख सको तामी। मेरे बिना इनको काम जम्मा भी नहीं चल। ये देखो भाई, यो आज सासरे जाएड़ो जी माच रह्यो है। देखो भाई, मेरे देवर के बोलो, मैं इसने बता दी ओली टी शर्ट, फिर भी कोन बदल के आया भाई। और यो देखो भाई, म्हारे सुमित बैठा दिया भाई मामी ने भैंसियां कन, क्योंकि भाई मशीन चाले है, उसकी आवाज तो भाई भैंस चिमकी ही, तो इसलिए भाई एक बार इसने तो इसकी मम्मी बोली ना, एक बार भैंसियां कन बैठ जा, तो भाई यो भैंसियां कन बैठो है। ओके फ्रेंड्स, अब मैं इस ब्लॉग को यहीं पूरा कर रही हूँ। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। अगर आपको मेरी वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें।